राजा जी फोन कईनी हमर चढ़ल 19 हम खुश भईनी। ए जी बड़ी खुशी बा। एगो बातेला राजा जी फोन कईनी हमर चढ़ल 19 हम खुश भईनी। हमर भीतर से मनवा मलिन बा, हमर भीतर से मनवा मलिन बा। हेलो सुनो तनी का कहतरू एही महीना में ये हो बलमुआ अच्छा हमर जन्मदिन बा। एही महीना में ये हो सजनवा हमर जन्मदिन बा। आनु हाँ जरूर आई। एही महीना में ये हो सजनवा ये हो सजनवा। सखी साले हर के करबिन भाई पार्टी चली पूरा फुल नाइट। ए जी कसम आवे के बा। हाँ हाँ सखी साले हर के करबिन भाई पार्टी चली पूरा फुल नाइट। दिन देखवनी ह बढ़िया सुदीन बा सुदीन बा। कुछो गिफ्ट ले ले का बोलो एही महीना में ये हो बलमुआ हमर जन्मदिन बा। एही महीना में ये हो कर जाऊ हमर जन्मदिन बा। आवे के बा। हाँ हाँ पप्पू जी से टिकट बनवा लेते हैं। हमर जन्मदिन बा एगो सजनवा। विनोद में दर्दी पिया घरे आ जैती अपना हाथे से केक खियती। बुझता नहीं कुछो। विनोद में दर्दी पिया घरे आ जैती अपना हाथे से केक खियती। संगे सोनू बचल दिन 3 बा 3 बा। भोर मत पारे 3 दिन बा ठीक बा। एही महीना में ये हो बलमुआ हमर जन्मदिन बा। एही महीना में ये हो सजनवा हमर जन्मदिन बा। एगो बातेला राजा जी फोन कईनी हमर चढ़ल 19 हम खुश भईनी। हमर भीतर से मनवा मलिन बा, हमर भीतर से मनवा मलिन बा। हेलो सुनो तनी का कहतरू एही महीना में ये हो बलमुआ अच्छा हमर जन्मदिन बा। एही महीना में ये हो सजनवा हमर जन्मदिन बा। जल्दी गाड़ी धोली। अरे देखा तनी फ्लाइटे से आ जाए। एही महीना में ये हो सजनवा हमर जन्मदिन